हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं अमता प्रसाद जी की कथा। जादा देर रुकबे नहीं, त तोर मस्तक फट जाही कहि दिस गा। नारद कथे, बने करे भैया, ये दुनिया प्रपंच हे, जादा जुवार ले रुकना नहीं। हम मुड़ी पिराय ल धरही, भागना हे। ओ दारी थोरे झंडू बाम निकले रिहिसे। कइसे? मुड़ी पिरही मतलब भागथे नारद, आधा ल बोलथे, आधा ल नहीं, नारायण, नारायण कहे, काबर? ओकर पीरा शुरू हो जाथे। आधा ल बोलही, आधा ल नहीं बोलही। ये नारद जी कथे, बने करे। अइसे कहि भ्रमण करत करत हिमालय कंदर गुफा म पहुंच गे। शीतल मन सुगंध हवा चलत हे अउ चिलई मन कलोर करत रहे। भाई, जंगल झाड़ी के बात, अभी पानी गिरन दे ना, अउ जंगल में जाबे, डार मन उल्हो हे, चिरई मन कलोर करही, त घर आए के मन नहीं होय। त बिहनिया के बेरा नारद जी भ्रमण करत करत उही गुफा म उतर गे गा। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। नारद जी देखिस वातावरण ल त मन प्रसन्न होगे। अरे, इही कर भगवान के भजन करना, हाँ, उचित लागत हे कहि बइठ गे माला जाप करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरे हे माला जाप करत हे, भगवान के आराधना करे लगे। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। हे नी, माला जाप करे लगे अउ मन लग गे भगवान के चरण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासु। एमन घर जात हे, घर जात हे। इसने उठे त मोर जी धक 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 करत हे। ये सबो झन चल दिही का ददा के ता। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे। पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे सुंदर। नारद जी तपस्या में लग गे ना, तो आसन डोले लग गे इंद्र देवता के, देवलोक के आसन डोले लग गे। देखो, ये मृत्यु लोक में कोई कथा भागवत भक्ति जागथे नहीं, देवता मन के आसन डोलथे, इंद्र के आसन डोलथे। ये दे डोलथे जी, ये दे हालथे ना। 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 आसन डोले लग गे डगमग डगमग। अब इंद्र देवता कहे लगे, "रे, ये आसन काबर डोलथे?" तब पवन देव कहे लगे, "नारद जी तपस्या करत हे गा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारद जी साधु हे, ओला का चीज के इच्छा हे, तेमे तपस्या करत हे। हो न हो, अइ नहीं मोरे पद ला छीने बर तो देख, पद में रथे नहीं तेला मद हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं एके झन रहाव कथे, ते दुनिया में कोनो नहीं रही ते तीच रबे जी। कइसे? हाँ, इंद्र कहाथे मोर पद ला छीने बर, त कामदेव भेजे लगे, "ए कामदेव।" कथे, "काय महाराज?" "एक काम कर, नारद तपस्या करत हे, अउ जा ओकर तपस्या ल टोर देबे। हाँ, जगा देबे नारद ला।" कथे, "हाँ महाराज।" अब ते राजा जी तोर बात ला नहीं मानबो त कइसे बन? कामदेव पहुंच गे, अउ तपस्या में लीन हे नारद ना, माला जाप करत हे, नाचत भले नाचिस गा, अउ नी सकिस तपस्या ल टोरे ल ना, तो चरण में गिर गे नारद जी के। नारद जी घेरी बेरी छुइस तब बट ले आंखी ल उघार के देखथे कामदेव, "अरे, ते कइसे आस कामदेव?" कथे, "वा, तोर तपस्या ल टोरे बर भेजे रहिस महाराज।" "कोन हा जी?" "इंद्रदेव हा।" "त कइसे?" "मैं नी सकेंव महाराज, मैं हार गेंव तोर से।" तब तो नारद कहे लगे, "मोर तपस्या ल ते टोरे सकबे कहा?" अहंकार होथे नारद ल देख, ओतका जुवार ले भगवान के नाम जाप करत रहिसे, त भक्ति रहिसे। कइसे? अउ घेरी बेरी कामदेव छी दिस ना, त छिए से प्रवेश होगे काम। अउ अहंकार होगे। नारद जी कथे, "ले भाई, तोला मैं क्षमा करत हूँ," किहिस कामदेव चल दिस, अउ नारद तपस्या ल उठ गे, अपन पिताजी कर चल दिस ब्रह्मलोक। ब्रह्मा लोग लइका बनात रहा, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बना। त चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई पेट में आही, दई के पेट में आथे का? कइसे? धुन मोरिच में ददा के पेट में आ, ओकर बबा नी बांचे, मरिच जाही, मैं बता दे। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लोग लइका बनात रहे ब्रह्मा। अब पहुंच गे नारद हा, "प्रणाम पिताजी।" कथे, "आओ, आओ नारद, आओ। कहां से आत हो? अब्बड़ दिन में दिखथव जी।" अइसे किहिस, "वाह, मैं तपस्या में रहेंव गा।" त कइसे होई? "वाह, इंद्र देवता मोर तपस्या ल टोरे बर कामदेव ल भेजे रहिस, नी सकिस, मोर तपस्या ल टोरे ल किहिस गा।" ओकर बात ल सुनिस त ब्रह्मा समझ गे, अरे, एला अहंकार होगे, ये तो काम ह अपन काम ल कर दे, अउ नी सकत हे कहा। हे नी? एला त अहंकार बना दिस, अहंकारी। हाँ, कहे लग गे। ब्रह्मा कथे, "नारद, मोर कर कहे कहे काम ल जीत डारे हंव कहिके दूसरा कर मत कबे किहिस नी, ये बात अच्छा नी लागिस गा।" नारद जी उहां ले निकल गे, अउ देखे, मोर ददा ह काबर मरत हे मोर बर कहा, बेटा बर काबर मरही गा ददा ह? लेकिन बात ह नी सुहात हे त कइसे करी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां बात अच्छा नी लागिस ब्रह्मा के, नारद जी। अब उहां डायरेक्ट कैलाश चल दिस, भोलेनाथ के दरबार चले जा।